बैक नाज़रीन, प्रोग्राम में एक भेरो ॿीहर अव्हांखे भली कार कंदासीं। हाणे पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त घरू मामलनि बाबति स्टैंडिंग कमेटी चाइल्ड कोर्ट्स के हवाले से उनके क़याम के हवाले से एक बिल मंजूर किया है। हाणे इहो बिल यकीनन क़ौमी असेंबली में वेंदो, सेनेट में वेंदो, उनके बहस भी थींदो, उन खां बाद में इन बिल की मंजूरी थींदी। पाण ॾिठो त चाइल्ड कोर्ट्स के हवाले से दिसंबर 2024 में जस्टिस मंसूर अली शाह भी ॻाल्हि ॿोल कई। उन चयो त चाइल्ड कोर्ट्स ठहण घुर्जनि, उन क़याम ज़रूरी है। गॾो गॾु कोर्ट्स के अंदर ॿारनि खे पेश कयो वेंदो आहे, पर उनजा बयान न ॿुधा वेंदा आहिनि ऐं ॿारनि खे भी पेश कयो वञे, उनजा बयान पाण ॿुधा वञनि बजाय उनजे वालिदैन जे। जेके मुतासिर ॿार आहिनि हिन वक़्तु उन्हनि खे केतिरो इंसाफ़ मिली सघियो आहे, हिन जो जेको हिन वक़्तु मौजूदा अदालती निज़ाम आहे उहो केतिरो रिलीफ ॾेई सघियो आहे। आया जेके ही कोर्टूं क़ाइमु थियण वञनि पियूं, जिन जो ही बिल क़ाइमा कमेटी में पेश थियो आहे ऐं क़ाइमा कमेटी इतफ़ाक़ राय सां उनखे मंज़ूर कयो आहे, उन सां केतिरो फ़ाइदो थींदो। ऐं गॾो गॾु इन बिल में ॿुधायो वियो त 6 महीननि जे अंदरि जेको उहो केस जो ट्रायल आहे उहो मुकमल कयो वेंदो। अॻु बि असां ॾिठो आहे त माज़ी में ज़ैनब अलर्ट बिल भी ॾिठो ऐं ज़ैनब वारे वाक़े खां पोइ जेको कसूर में थियो उन खां बाद इलाही हुकूमती सतह ते असांखे फुर्तियूं नज़र आयूं ऐं उहे चाहे उहे सूबाई सतह ते हुजनि, वफ़ाक़ी सतह ते हुजनि, कुझु ट्रेनिंग्स भी थियूं, आगाहियूं भी थियूं, लेकिन उन खां बाद भी इहो सिलसिलो रुकिजे न पियो। अॼु भी इहो क़ाइमु दाइमु आहे। पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त आख़िर इन नासूर खे कीअं ख़त्म करे सघिजे थो, ॿारनि खे तहफ़ुज़ कीअं फ़राहम करे सघिजे थो ऐं ॿारनि खे इहो कीअं आगाह करे सघिजे थो त गुड टच आहे, बैड टच आहे। इन हवाले सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। चाइल्ड राइट एक्टिविस्ट काशिफ़ बजी साहब असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। गॾो गॾु समाजी अॻवान आहिनि, ट्रेनर आहिनि, उन्हनि मुख़्तलिफ़ ट्रेनिंग्स भी करायूं आहिनि। मारवी अवान साहिब बि असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। अवां ॿिन्ही मोज़िज़ महिमाननि जी वॾी महिरबानी। काशिफ़ साहब सभ खां पहिरियां अवां जी तरफ़ ईंदुमि ऐं जेको ही क़ाइमा कमेटी में बिल मंज़ूर थियो आहे ॿारनि जे हवाले सां ख़ासि अदालतुनि जो, अवां छा पिया सम्झो जेकॾहिं इन अदालतुनि जो क़याम थिए थो त केतिरो फ़ाइदेमंद साबित थींदो? ऐं गॾो गॾु इहो बि ॿुधाइजो त जेको मौजूदा निज़ाम आहे या जेको मौजूदा कानून आहे उहो मुतासिर ॿारनि खे केतिरो इंसाफ़ ॾेई सघियो आहे हिन वक़्त ताईं? थैंक यू साईं, तव्हां ॾाढो वक़्ताती तौर ते इहो एक्टिविटी रखी आहे, प्रोग्राम रखियो आहे ऐं आउं तव्हांखे एप्रिशिएट करां थो, ख़ासि तौर ते धरती टीवी खे। थैंक यू। ऐं बेसिकली एज़ अ चाइल्ड राइट्स एक्टिविस्ट आउं पोयनि 20 सालनि खां ॿारनि जे हक़ लाइ कमु कयां। स्पार्क जेको लीडिंग चाइल्ड राइट्स ऑर्गेनाइजेशन आहे पूरे पाकिस्तान में जेको ॿारनि जे हक़नि जे राइट्स जे लाइ 1992 खां वठी कमु करे थी ऐं सभ खां वधीक असांजो कम जी पॉलिसीज़ ऐं लॉस ते। उन करे अहिड़ा केतिरा ई बिल असीं असेंबली में आणे चुका आहियूं, डिबेट हेठि आया आहिनि ऐं आउं तव्हांखे उन तफ़सील ॾेई सघां। सही, मुंहिंजे ख़्याल में अगरि ॾिसिजे त जेकॾहिं सभ खां वॾो ॿारनि जे हवाले सां कानून जेको लॉ बिल ठहियो एक्ट हो पहिरीं जेको जुवेनाइल जस्टिस सिस्टम एक्ट हो 2000 मुशर्रफ दौर में आयो ऐं उन में बि सेम जुवेनाइल कोर्ट्स ठहियूं, उहो ई सॼो पूरो जेकॾहिं इम्प्लीमेंट थिए उन खां मथे ॿियो को बहितर आहे ई। उन खां पोइ सेम उहो जुवेनाइल जस्टिस सिस्टम ऑर्डिनेंस 2018 में जुवेनाइल जस्टिस सिस्टम एक्ट थियो ऐं उन एक्ट खां पोइ इहो फ़ैसिलो कयो वियो त जुवेनाइल कोर्ट्स ठहंदियूं, जुवेनाइल जजेस तो पैनल ठहंदा कोर्ट्स में ऐं उनजे थ्रू थींदो। हाणे इहे सभु शयूं थियूं आहिनि अवेलेबल। पिशावर में कुझु जुवेनाइल कोर्ट्स ठहियूं बि सही, सिंध में कोशिशि कई वई, लेकिन ओवरऑल जनरली रेशो ॾिसिजे त पोइ खां बनिस्बत हाणे ॿारनि जो रेशो, क्राइम रेशो घटियो आहे। ओवरऑल क्राइम रेशो वधियो आहे ऐं जेलनि में क्राउड वॾो आहे, पर ॿारनि जो रेशो घटियो आहे। उन करे सिंध गवर्नमेंट बि, पंजाब गवर्नमेंट बि, केपी बि इन ते डिस्टर्ब ॿारनि लाइ आया, जेके ॿारनि जे लाइ सेपरेट कोर्टूं ठहनि थियूं स्पेसिफिक फॉर रेप केस आया। डिस्ट्रिक्ट में महीने में घणा रेप केस ईंदा, त माना इहो हिकिड़ो वॾो क्वेश्चन आहे ऐं हिन ते पॉलिसी लेवल ते हमेशह डिस्कस ऐं डायलॉग थींदा आहिनि। पर आउं मशीन खे वेलकम करियां थो, त अॼुकल्ह पॉज़िटिव शयूं जेकॾहिं को अचे थो बिल ऐं इहे प्राइवेट बिल तौरु काफ़ी MPs ऐं MNAs शौक़ तौरु आणींदा आहिनि ऐं इहो डिस्कस थींदो आहे। अञा त बिल हिकिड़ो ड्राफ्ट जी शिकल में आहे, अञा सेनेट में वेंदो, सेनेट खां पोइ सेनेट में डिस्कस थींदो, सेनेट खां पोइ वापसि वरी वफ़ाक़ में ईंदो, उते वरी डिस्कस थींदो, उन खां पोइ चांस आहे पास थी विया आहिनि। अहिड़ा सभई बिल आहिनि जेके सेनेट में ई पास कोन थिया। कार्पोरेट पनिशमेंट जो बिल अञा ताईं ITC जो पास न थियो आहे। जेके कहिड़ा बि इवन चाइल्ड मैरिज रजिस्टर्ड एक्ट, सिंध चाइल्ड मैरिज रजिस्टर्ड एक्ट 2013 सिंध में ज़रूरु एज जे हिसाब सां जेको बैलेंस थियो, पर ITC जेको रिजेक्ट करे छॾियो ऐं सेनेट बि रिजेक्ट करे छॾियो। तो आउं सम्झा ज़ैनब अलर्ट बिल आहे, ज़ैनब अलर्ट बिल जो सेपरेट फंडिंग रखी वई ऐं उन लाइ जेको सेपरेट DG रखियो वियो, पूरे पाकिस्तान में इहो कमु कयो वेंदो, पर किथे बि कमु कोन थियो, कुझु बि न, का हिकिड़ो सिस्टम न ठहियो। बिल आणणु सुठी ॻाल्हि आहे, हिन में ख़राबी न आहे, पर जेको मुंहिंजो सभ खां वॾो सुवालु आहे, जेको वॾो क्रिटिकल सुवालु आहे, पहिरीं त बिल में वॾा गैप आहिनि, ॾिसूं बिल पढ़ूं उन खां पोइ ख़बर पए। छो त हिकिड़े
प्राइवेट असेंबली मेंबर तौर बिल असेंबली में आणे पई आउं सम्झां थो इहो कंसल्टेशन विदाउट एनी कंसल्टेशन सिविल सोसाइटी सां कंसल्टेशन थियणु खपे, मीडिया सां कंसल्टेशन थियणु खपे, उन खां पोइ पार्लियामेंट में ॿाहिरिनि माण्हुनि सां कंसल्टेशन थी, उन खां पोइ जेकॾहिं बिल अचे थो उन बिल जी इंपॉर्टेंस कंहिं हद तक बहितर आहे थी। असां जेको स्पार्क जो चाइल्ड राइट्स जी कमु आहे, चाइल्ड मैरिज रजिस्ट्रेट जेको सिंध वारो बिल पास थियो उहो इन करे थियो, चारनि पार्टियुनि खे असां ऑन बोर्ड वरितो, जेके वॾियूं पार्टियूं मेन, ऐं उन्हनि जी सपोर्ट ख़ासि उते फीमेल जेके MP आहिनि उन्हनि तमामु घणी सपोर्ट कई, जंहिंजे करे इहो बिल पास थी वियो हो। पर अञा इम्प्लीमेंटेशन जेतिरी थियणु खपे ओतिरी न थी आहे। उन करे आउं सम्झां थो ही प्राइवेट तो बिल तौरु आहे, इहो सुठी ॻाल्हि आहे, पर इन सां गॾु जुवेनाइल जस्टिस सिस्टम एक्ट 2018 वारो जेको कानून आहे उन कानून जी इम्प्लीमेंटेशन इंतिहाई अहम आहे। जुवेनाइल कोर्टूं आहिनि, ॿारनि खे हथु कड़ी न लॻाइजे, SHO खे 24 आवर में ॿुधाइजे, 24 कलाकनि में ॿुधाइजे पेरेंट्स त किथे आहे ॿारु, कीअं आहे, ऐं प्रोबेशन ऐं पेरोल डिपार्टमेंट पूरो जो पूरो जेको फेल थियो पियो आहे, हिकिड़ो ॿारु प्रोबेशन ते नथो वञे, त इहा डेटा ई कोन्हे किथे ॿारनि खे स्पेसिफिक नंढनि नंढनि ॾोहनि में जज ॾेई सघे थो, ज़मानत ॾेई सघे थो, जेको नथी मिले। इवन थाणे जो SHO ज़मानत ॾेई सघे थो, जेको नथी मिले, जेको जुवेनाइल जस्टिस सिस्टम एक्ट चए थो। त इन हवाले सां आउं सम्झां थो त हुनजी सुठी हिकिड़ी कोशिशि आहे, ऐं जेकॾहिं हुजे हा त हुन सां डिस्कस थी आहे त हिनखे हिन बिल आणण जी ज़रूरत महसूसु छो थी, छो त ज़ैनब बिल में तक़रीबन सेम ॻाल्हि, ऐं जेकॾहिं जुवेनाइल जस्टिस आहे उन में तक़रीबन सेम शइ। ठीकु आहे। अच्छा मारवी साहिबु, अवां खां बि ॼाणणु चाहींदासीं, ही जेको आहे ॿारनि जे लाइ धार अदालतूं बि ठहनि पियूं, पर गॾोगॾु असांजी पंहिंजी मुआशिरे जी बहसियत, मुआशिरे जे फ़र्द सभिनी जी ज़िमेवारी आहे, ॿारनि जे वालिदैन जी ज़िमेवारी आहे, स्कूल इंतिज़ामिया जी ज़िमेवारी आहे त ॿारनि खे इन हवाले सां आगाह कनि त गुड टच छा आहे, बैड टच छा आहे। अवां ट्रेनर रहिया आहियो, अवां इन ते ट्रेनिंग्स कराईंदा रहिया आहियो, त कीअं ॿारनि खे इन सतह ते आगाह करे सघिजे थो त ॿारड़ा जेके आहिनि अवेयर थी वञनि त हुनखे गुड टच केरु करे पियो, बैड टच केरु करे पियो। सनाउल्ला, सभिनी खां पहिरीं तव्हांजी ऐं धरती TV जी महिरबानी इन अहम मौज़ू ते, जेको त रिसेंटली बिल जे हवाले सां ॻाल्हि ॿोल थी रही आहे ऐं असां उनखे ॿुधी रहिया आहियूं, ॾिसी रहिया आहियूं, इन जे हवाले सां तव्हां इहो मौज़ू अॼु खयो आहे। ऐं ॿारनि जी हिफ़ाज़त जी जेकी ज़िमेदारी आहे उहा सभिनी जी ज़िमेदारी आहे, ऐं उन ते ज़रूरु मां तव्हांखे ॿुधायां थी ट्रेनिंग्स जे हवाले सां कीअं कराए सघजनि थियूं, ऐं इन में ॿिया कहिड़ा असांखे स्टेप्स खणणु खपनि। मां थोरो सो बिल ते ज़रूरु ॻाल्हाइणु चाहींदमि। मां बि हिकु त एप्रिशिएट करणु चाहींदमि कि इहो हिकिड़ो सुठो क़दम आहे ऐं अहिड़ा क़दम ज़रूरु अचणु खपनि, लेकिन काशिफ जी ॻाल्हि तमामु अहम आहे कि कंसल्टेशन केतिरी सतह ते थी आहे, छो जो जेतिरो हिन वक़्तु मूंखे इंटरव्यू मां ख़बर पई आहे त उन्हनि इहो इज़हार कयो आहे कि जेके केसिस बैक टू बैक अचनि पिया 12 सालनि जा, 14 सालनि जा, या ईअं मुख़्तलिफ़ उमिरूं ॿुधायल आहिनि ॿारनि सां, त उन्हनि खे ॾिसी करे मूंखे इहो महसूसु थियो कि बिल अचणु खपे। उन खां पोइ उन्हनि इहो चयो आहे कि असां जेको आहे डिफरेंट डॉक्टर्स सां, डिफरेंट जेके माण्हू आहिनि स्टेक होल्डर्स, उन्हनि खां मशवरा कया ऐं उन्हनि जे हवाले सां ॼाण रखी ऐं पोइ असां इन्हनि शयुनि खे आंदो आहे। त इन में जेकी असां वटि ग्राउंड लेवल जी कंसल्टेशन आहे उहा हर शइ में तमामु घणी ज़रूरी हूंदी आहे, छो जो उन सां असां जेके लूप होल्स हूंदा आहिनि प्रॉपर ग्राउंड लेवल ते, छो जो इहो बिल माण्हुनि जे लाइ आहे, त उन्हनि जी ग्राउंड लेवल जी कंसल्टेशन, उनमें सिविल सोसाइटी थी वञे, उनमें ॿिया असांजा स्टेक होल्डर्स थी था वञनि लोकल सतह जा, उहो तमामु घणो ज़रूरी आहे। ऐं ॿियो जॾहिं असां इहो ॾिसूं था कि को बि बिल अचे थो, सनाउल्ला को बि बिल अचे थो, त असांखे इहो ॾिसणु ज़रूरी आहे कि पुठियां केतिरा उन नेचर जा बिल अची चुका आहिनि, या पुठियां जेके इन तरह जा बिल पास थिया आहिनि उनखे कीअं अलाइंड करे सघिजे थो, छो जो नई का शइ आणण खां पहिरीं इहो ॾिसणु ज़रूरी आहे कि पुठियां भले का बि हुकूमत हुजे, का बि पार्टी हुजे, असां आवाम चाहींदा आहियूं कि उनजी हिफ़ाज़त जे लाइ जेके क़दम खयां था वञनि उहे वेलकमिंग आहिनि कंहिं बि पार्टी जी तरफ़ां आहिनि, लेकिन इन्हनि खे अलाइंड करणु ज़रूरी आहे। जीअं काशिफ बि ॻाल्हि कई कि असां वटि तमामु इहो ॾिसणो आहे कि जेके पुठियां बिल अची चुका आहिनि उन्हनि जी इम्प्लीमेंटेशन अञा ताईं किथे थी आहे, उहे जेके स्टेप्स आहिनि उन्हनि में उहे किथे पहुता आहिनि, त ऑब्वियसली हींअर उन्हनि जो प्रॉपर पास थियणु ज़रूरी आहे, उन खां पोइ प्रॉपर उन जा रूल ऑफ बिज़नेस ठहिणु ज़रूरी आहे, उन खां पोइ उन जी इम्प्लीमेंटेशन जा क़दम ज़रूरी आहिनि, त असां वेलकम ज़रूरु कयूं था, लेकिन अगेन उहा ई ॻाल्हि आहे कि सिर्फ़ु रेप केसिस जेके ॿारनि जा इशूज़ आहिनि उहो तमामु वॾो इशू आहे, लेकिन ॿिया बि जेके
जेके ॿारनि सां लाॻापियल इश्यूज़ आहिनि उहे बि तमामु घणा इम्पोर्टेंट आहिनि। इते मां ॿारनि जी हरासमेंट जी ॻाल्हि कंदमि। जॾहिं सेक्चुअल हरासमेंट ॿार सां थिए थी त उहो केस शुरू में त पेरेंट्स ऐं गार्जियंस कराइनि था उनखे रजिस्टर, कुझु ॾींहंनि खां पोइ उहो वापसि था खणी वठनि, छो जो उन्हनि खे अॻियां ॾाढो ॾुखियो थो लॻे, मुश्किल थो लॻे मरहला, उन्हनि खे सम्झ में ॻाल्हि नथी अचे, उहे मुआशरे जे दबाव में अची था वञनि। त दिस इज़ हाउ अगरि इहे कोर्टूं रेप ॿारनि सां जेके जिन्सी ॾाढायूं आहिनि उन्हनि लाइ आहे त इनखे वधायो वञे ऐं इन में ॿारनि जा ॿिया इश्यूज़ बि, हरासमेंट इश्यूज़, एब्यूज़ इश्यूज़, ॿिया घणा ॿारनि जा इश्यूज़ आहिनि जेके उन्हनि जूं वीडियोज़ ठाहियूं थियूं वञनि, उन्हनि खे डिफरेंट तरीक़े सां वायलेंस उन्हनि जे मथां कयो थो वञे। इन्हनि सभिनी केसिस खे इन्हनि अदालतुनि खे डील करण जी ज़रूरत आहे। इहा ॾाढी सुठी ॻाल्हि मूंखे लॻी कि हिन में प्रॉपर तरबियती अमल जी ॻाल्हि थी आहे, छो जो असां ॾिसूं था कि किथे न किथे जजिस जो ऐं कोर्टुनि जो सेंसिटाइज़्ड न हुजण भी प्रॉब्लमेटिक थी वेंदो आहे इम्प्लीमेंटेशन ऑफ लॉ जे हवाले सां। हाणे इते अगेन मां पुलिस जे रोल खे ज़रूर हाईलाइट कंदमि कि कंहिं बि लॉ खे प्रॉपर इम्प्लीमेंट करण जे लाइ इदारनि जो ख़ासि रोल हूंदो आहे, ख़ासि कर पुलिस जो। त उन खे भी हाणे इन तमामु अमल में ॿारनि जी जेकी आइडेंटिटी रिवील थियण आहे, ॿारनि खे कंहिं तरीक़े सां डील कयो वेंदो, उन्हनि में उहे तरबियत याफ़्ता हूंदा जेके इन्वेस्टिगेशन ऑफिसर्स हूंदा, छो जो इहो हिकिड़ो प्रोसेस आहे न। इन वक़्तु छा सूरत हाल आहे मां तव्हांखे ॿुधाईंदमि सनाउल्ला। नंढड़ी ॿारड़ी 3 सालनि जी, उनजो दादू में रेप थिए थो, उनखे दादू खां वठी हैदराबाद 4-5 कलाक जी ड्राइव करे खयो थो अचियो वञे, छो जो उते का डॉक्टर मौजूदु न आहे जेकी उनखे जेको आहे मेडिकल फर्स्ट MLOs मौजूदु आहिनि जेके उन्हनि खे असिस्ट करे सघनि। सो दीस काइंड ऑफ केसेस, इहो त मां तव्हांखे हिकिड़ी एग्ज़ाम्पल ॿुधाई आहे, अलाए केतिरियूं अञा एतिरियूं एग्ज़ाम्पल्स आहिनि जंहिंमें उन्हनि डिस्ट्रिक्ट्स जे अंदरि उहे प्रॉपर डॉक्टर्स माहिर मौजूदु न आहिनि ऐं उन्हनि ॿारनि खे हिकु त उहे जिन्सी ॾाढाइनि जा शिकार थियनि ऐं पोइ उहो एॾा सफ़र एॾी मुश्किल सां करे इस्पतालुनि ताईं पुॼनि। त इहो बि तमामु ज़रूरी आहे कि इन बिल खे सिर्फ़ु अदालतूं ठाहिण ताईं महदूद न कजे, हुनखे जेके इस्पतालुनि जे अंदरि प्रॉपर डॉक्टर्स जी मौजूदगी खे यकीनी बणाइजे, IOs जेके मुक़रर थियनि उहे प्रॉपर सेंसिटाइज़्ड हुजनि ऐं इन्हनि केसिस जी कॉन्फिडेंशियलिटी जे हवाले सां बि प्रॉपर मेजर्स खया वञनि। इहे असांजी कुझु सजेशन्स आहिनि। अॻिते असां इनखे कानून खे ॾिसंदासीं त ज़रूरु असां अॻिते बि सजेशन ॾींदासीं। इन में तरबियती जेको अमल आहे उहो तमामु घणो ज़रूरी आहे। उहो इन सिर्फ़ु इन लॉ या अहिड़े जेके लॉज़ आहिनि उन्हनि जी इम्प्लीमेंटेशन लाइ न, बल्कि असांखे ॿारनि खे, जीअं त मां तव्हांखे ख़बर आहे कि गुड टच ऐं बैड टच जे हवाले सां डिफरेंट जेके ॿारनि जा दारुल अतफ़ाल आहिनि, SOS विलेज आहे, शेल्टर होम्स आहिनि, यानी ऑर्फन ॿारनि जूं बि मां ट्रेनिंग्स करायूं आहिनि। बाक़ी स्कूल्स में वॾे नाले वारे स्कूल्स ऐं गवर्नमेंट स्कूल्स जे अंदरि बि ॿारनि खे मां ट्रेनिंग्स करायूं आहिनि। उन में असां इहो ई कोशिशि कंदा आहियूं कि उन्हनि खे ॿुधाए सघूं कि उन्हनि जी बॉडी खे हो पाण प्रोटेक्ट कीअं था करे सघनि, कहिड़े पार्ट्स जे बारे में जेके नॉलेज आहे उन्हनि खे उहा प्रॉपर वधीक हुजे कि उन्हनि खे उन्हनि जी हिफ़ाज़त कीअं करणी आहे। उन खां पोइ कंहिं बि एडल्ट हुजे, उन्हनि जो को दोस्त हुजे, उन्हनि जो आड़े पाड़े वारो हुजे, उन्हनि जो को माइट हुजे, उन जे टच खे हो आइडेंटिफाई कीअं करे सघनि। उन जे अलावा असां कुझु सिग्नल्स बि ॿारनि जे लाइ डिज़ाइन कया हुया, जंहिंमें असां उन्हनि खे सेखारींदा हुयासीं कि अगरि अहिड़ी क़िस्म जी सिचुएशन में हुजनि, अगरि कोई माण्हू उन्हनि खे किडनैप करे या उनखे पाण सां गॾु ॻाल्हियुनि में आणे करे किथे वठी वञण जी कोशिशि करे ऐं कोई धमकियूं ॾिए त हो इशारनि जे ज़रिए ॿियनि माण्हुनि खां पंहिंजी मदद कीअं वठी था सघनि। त अहिड़े क़िस्म जे सिग्नल्स जी असां ॿारनि खे प्रैक्टिस कराई आहे, उन्हनि जी बॉडी जी जे बारे में ॼाण उन्हनि खे ॾिनी आहे, अहिड़े लफ़्ज़नि में स्टोरी टेलिंग जे तरीक़नि सां उन्हनि खे अहिड़े क़िस्म जूं वीडियोस ॾेखारे करे जेके ॿारनि खे प्रॉपर तरीक़े सां इंफॉर्म्ड कनि, अवेयर कनि ऐं ॿारनि खे कंहिं तरीक़े सां असां नंढा उन्हनि खे एक्टिविटीज़ कराईंदा हुयासीं, जंहिंमें असां उन्हनि खे ॿुधाईंदा हुयासीं कि उन्हनि खे स्टॉप कीअं करिणो आहे, कंहिंखे बि उन्हनि खे शाउट कीअं करिणो आहे व्हेन दे फील डेंजर, उन्हनि खे सर्कल ऑफ ट्रस्ट कीअं ठाहिणो आहे ऐं उन सर्कल ऑफ ट्रस्ट जे अंदरि उन्हनि जा पेरेंट्स, उन्हनि जा क़रीबी रिश्ता कहिड़ा कहिड़ा ऐं कंहिं तरीक़े सां उन्हनि खे उन सर्कल ऑफ ट्रस्ट खे पंहिंजी कम्युनिकेशन बेटर बढ़ाइणी आहे ऐं कंहिं बि अहिड़े क़िस्म जी लालच में अची करे पंहिंजे पाण खे मुश्किल में नाहे विझणो ऐं पंहिंजे भेण भाउरनि ऐं पाण जेतिरे ॿियनि साथियुनि जी बि हिफ़ाज़त करणी आहे। त इन तौरु असां ट्रेनिंग्स कराईंदा आहियूं, लेकिन
मूंखे अफ़सोस बि थिए थो इहो तव्हांखे ॿुधाईंदे कि काफ़ी सारे स्कूलनि असांखे अलाउ न कयो पंहिंजे स्कूलनि में अची करे ॿारनि सां ॻाल्हि ॿोल करण जे हवाले सां। इहो ज़ैनब केस खां पोइ असां तमामु घणा एक्टिव थी वियासीं, असां वॉलंटियर्स जी टीम्स ठाहियूं ऐं अञा ताईं असांखे जेको बि अप्रोच कंदो आहे असां कोशिशि कंदा आहियूं वञी करे ॿारनि जी ट्रेनिंग्स करायूं, मगर असांखे हर जॻह तां पॉज़िटिव रिस्पॉन्स नाहे मिलियो। त इहे जेके बिल अचनि था इन्हनि में इंस्टीट्यूशन्स, स्कूल्स ऐं पेरेंट्स जे हवाले सां बि ज़रूरु इहे हिदायतूं हुजनि कि उन्हनि खे शामिल कजे इन प्रोसेस जे अंदरि ऐं घणे में घणो ॿारनि खे वर्बल ऐं नॉन वर्बल कम्युनिकेशन ॿुधाइजे कि हू पंहिंजे पाण खे प्रोटेक्ट कीअं था करे सघनि, उहे आइडेंटिफाई इन्हनि सिचुएशन्स खे कीअं था करे सघनि ऐं हू कंहिं तरीक़े सां उन मां पंहिंजे पाण खे इनिशियली स्ट्रॉन्ग कम्युनिकेशन जे ज़रिए, स्ट्रॉन्ग सिग्नल आइडेंटिफिकेशन जे ज़रिए ऐं ॿियनि खे का हेल्प वठण जो छा तरीक़ो आहे। छो जो हिकिड़ो मासूम ॿार पंहिंजे लाइ ॻाल्हाए कोन सघंदो आहे, उहो आइडेंटिफाई न करे सघंदो आहे कि हुन सां छा थो थिए ऐं हू कंहिंखां मदद घुरणु हुनखे न ईंदी आहे। त इहे ट्रेनिंग्स असां कराईंदा आहियूं ऐं अॻियां बि कराईंदा रहंदासीं। यकीनन इहे ट्रेनिंग्स वक़्त जी ज़रूरत आहे। जीअं मां ॿुधायो त स्कूल्स खे इजाज़त न ॾिनी, इहो असांजी सोसाइटी जो हिकिड़ो अलमियो आहे। बजीर साहब, बीइंग ए चाइल्ड राइट एक्टिविस्ट, अव्हां छा पिया सम्झो, अव्हां जूं छा तजवीज़ूं आहिनि त ॿारनि खे कीअं आगाह कजे? बुनियादी तौर ते त ॿार जो आगाह हुजणु इलाही ज़रूरी आहे। असां वटि जेके ॿारहाड़ी जा इलाइक़ा आहिनि उते अवेयरनेस जी तमामु घणी खोट आहे। उते त शायदि जेके ॿार सोच सम्झ वारा आहिनि उहे बि माना इन्हनि शयुनि खे रिकॉग्नाइज़ नथा करे सघनि। त उन्हनि जे लाइ कहिड़ा प्रोग्राम आणणु घुरिजनि, उन्हनि खे कीअं आगाह कजे? ॾिसो, हिकिड़ी शइ इहो आहे, सस्टेनेबिलिटी गवर्नमेंट आहे, असां न आहियूं, जो तय आहे। स्पार्क जो इन ते बिलीव आहे, सस्टेनेबिलिटी गवर्नमेंट आहे। गवर्नमेंट सां असांजा कई बार डायलॉग थिया आहिनि ऐं असां जेकॾहिं फ़र्ज़ु कर ब्रोशर या पम्फलेट छपायूं था या टीवी टॉक शो कयूं था, इहो टीवी टॉक शो किथे कुझु इलाइक़नि में मख़सूस जॻहियुनि ते ॿुधंदा वेंदा, हर कोर्ट में न उन करे असांजो हुन सां डायलॉग हले पियो। सरदार छा असां थियो हाणे बि थिए पियो त तव्हां कैरिकुलम में जेको निसाब आहे उन में तव्हां ॿारनि जा राइट्स जेके आहिनि उहो विझो। असां अॼु बि पढ़िया आहियूं, जेके सरकारी स्कूलनि में पढ़िया आहियूं, उहे अॼु बि असांखे पंहिंजा उहा शाइरी यादि आहे, अॼु बि असांखे उहो बैत यादि आहिनि, अॼु बि उहे लेसन यादि आहिनि। जेकॾहिं हू पंहिंजे राइट्स थी पंहिंजे निसाब में पहिरीं क्लास ताईं पढ़ायो वञे त उन्हनि खे वधीक ख़बर पइजी सघे थी। अदरवाइज़ तव्हां पम्फलेट केतिरा आहे, केतिरा किथे विराईंदा, नंबर वन न। छो त गवर्नमेंट जी एजेंडा में जॾहिं इहा शइ हूंदी त थींदी, अदरवाइज़ न थी सघे। ॿी जेको मूंखे ॾुख जी ॻाल्हि लॻे थी, आउं पाण वकील आहियां हाई कोर्ट, 19 खां 20 नवां हाणे बिल ठहिया आहिनि असेंबली में पास थिया आहिनि एक्ट, जंहिंजा लॉ जंहिंजा जेको आहिनि उहो ठहियल आहे, रूल्स बि ठहियल आहिनि, पर जजिस सगुरनि खे ख़बर कोन्हे, जजिस साहिबान खे ख़बर कोन्हे, ऑनरेबल आहिनि, रेस्पेक्टेबल आहिनि, उन्हनि खे ख़बर कोन्हे। उहो चवंदा आहिनि कि किथे छा कानून ठहियो आहे, कीअं ठहियो आहे, वकीलनि ताईं उहो कानून कोन्ह पता आहे। सभ खां वॾे में वॾी तव्हांखे ॿी हिकिड़ी शइ ॿुधायां त जेके जुडिशियल अकेडमियूं आहिनि, जेके पुलिस ट्रेनिंग अकेडमीज़ आहिनि, हाणे पुलिस ट्रेनिंग में SHO, हेड मोरल या हेठि सतह ते जेके सिपाही ट्रेनिंग वठंदा आहिनि, उन्हनि जे लॉ में किथे बि ह्यूमन राइट्स, चाइल्ड राइट्स, चाइल्ड प्रोटेक्शन, वुमेन प्रोटेक्शन, GBV इन्हनि केसनि ते पढ़ायो नथो। हाणे जॾहिं पढ़ायो नथो वञे, इवन कोर्टनि में था वञनि, कोर्टनि में इन्हनि केसनि ते डिस्कस ई नथो थिए। हाणे इन्हनि इहो जैसे अवेयरनेस जी तमामु घणी खोट आहे, इन लाइ कैरिकुलम में शामिल कजे। उन सां गॾोगॾु अॻु में इहो हूंदो कंहिं दौर में जेको हाणे न पियो थिए, एक्स्ट्रा करिकुलम एक्टिविटीज़ हूंदियूं जेके लेसन खां सवाइ हूंदियूं, उनमें माण्हू सिखंदा हुआ, जेके एक्सपो एंड विज़िट हूंदा हुआ, स्पीचिस हूंदियूं हुयूं, 14 अगस्त सेलिब्रेट कंदा हुआ, जेके बि ॾींहं जेके 23 मार्च सेलिब्रेट कंदा हुआ, जेके अहम ॾींहं हूंदा हुआ उहे सेलिब्रेट थींदा हुआ, बाक़ाइदे सेलिब्रेशन जे हवाले सां स्पीचिस थींदियूं हुयूं, सभु कुझु। पर उहो हाणे सभु ख़तमु थी वियो। आई डोंट नो वाई रीज़न बिहाइंड इट, पर को बि कंहिं बि क़िस्म जो न आहे। ॿियो जेको तव्हां फेर ॻाल्हि कई आहे, एक्टिविस्ट खां ॿुधाया त हिननि एक्टिविज़म खे चिबाटे छॾियो आहे, NGO सेक्टर खे महदूद करे छॾियो आहे, तमामु महदूद करे छॾियो आहे, मीडिया खे महदूद करे छॾियो आहे जेतिरो करणु खपे। ऐं हिकिड़े कंहिंजी ॻाल्हि नथो करे, चइनी प्रोविंस में इहो आहे। हाणे मीडिया ते बि जेके प्रोग्राम थियणु खपनि उहे न पिया थियनि। ठीकु आहे, इहो हिकिड़ो वाहिद चैनल आहे, दुनिया भर में ई थिए थो, इंटरनेशनली तौर ते थिए थो। कोरोना में इहो सोचियो वियो, छो न इहे जेके अवेयरनेस प्रोग्राम आहिनि या जेके करिकुलम एक्टिविटीज़ आहिनि, इहो चैनल्स जे थ्रू थिए। ॻोठनि में घर वेही माण्हू ॾिसी सघे थो, ॿुधी सघे थो, को हर्ज न आहे, उहो बि नथो थिए। जीअं तव्हांजो अॼु प्रोग्राम आहे, हाणे इहो प्रोग्राम ज़रूरी न आहे टीवी चैनल ते हलंदो, हुन सां गॾोगॾु सोशल मीडिया ते हलंदो, अहिड़ा हज़ार माण्हू ॿुधंदा ॾिसंदा। इवन टिकटॉक अची वियो आहे, इवन ॿिया इलाही शयूं अची वियूं आहिनि जंहिंमें तव्हां
बजाय ख़राब शयुनि जे सुठियूं अवेयरनेस वारियूं शयूं रखी सघो था। यकीनन। लेकिन उन मुंहिंजी तजवीज़ आहे जेको सवेर मालवी ॻाल्हि कई उन खे थोरो ऐड कंदुसि माना मथे सतह ते। हाणे जॾहिं बिल जॾहिं ठाहिनि था वफ़ाक़ जेको बिल ठाहे थी प्रोविडेंस सां ज़रूरु प्रोविडेंशियल बिलनि जो ज़रूरु रिव्यू कयो। मिसाल सिंध चाइल्ड प्रोटेक्शन अथॉरिटी एक्ट आहे उनजे तहत 2011 जे तहत चाइल्ड प्रोटेक्शन अथॉरिटी कंप्लीट सिंध जी ठहियल आहे जेको स्पेसिफिक फॉर चिल्ड्रन। आया इन बिल खे उन चाइल्ड प्रोटेक्शन अथॉरिटी सां कनेक्ट कयो वियो आहे न कयो? जेकर न कयो वियो आहे त फिज़ूल आहे। मतिलबु अथॉरिटी जॾहिं अथॉरिटी सां कनेक्ट ई न कयो आहे। सेम पंजाब में चाइल्ड प्रोटेक्शन वेलफेयर एंड ब्यूरो ठहियल आहे उन सां कनेक्ट कयो वियो आहे न कयो? चौथी जेका सभ खां वॾी तज़ाद वारी शइ, मुल्क हिकिड़ो आहे, सूबा 4 आहिनि, लॉ हर कंहिंजा अलॻि आहे। हाणे ॾिसो तव्हां लॉ जेकॾहिं लॉ रिव्यू कंदा लॉ जो त सिंध जे लॉ जो जेको लीड पर्सन आहे उहो आहे मिनिस्टर। बिल्कुलु। हाणे मिनिस्टर में चवंदो ऐं चवंदो रेस्पेक्टेबल सुठा पढ़िया लिखिया ॿार पर 80% 70% पाण ख़बर आहे मैट्रिक या BA पास आहिनि उन्हनि कहिड़ी कानून की थो ठाहे। ऐं पंजाब में समूरा लॉ जा जेके लीड पर्सन आहिनि उहो ब्यूरोक्रेट। हाणे जेकॾहिं ब्यूरोक्रेट ॿियो कुझु बि त घटि में घटि कमीशन होल्डर आहे, पढ़े थो सम्झे थो शयूं ठहे थो। इवन तव्हां चाइल्ड प्रोटेक्शन वेलफेयर ब्यूरो ऐं चाइल्ड प्रोटेक्शन यूनिट चाइल्ड प्रोटेक्शन अथॉरिटी ॿिन्ही खे अलॻि अलॻि रिव्यू कंदा असां कयो त वेलफेयर ब्यूरो में राइश रेजिडेंट्स खां वठी खाधे खां वठी टेम्पररी शेल्टर खां वठी गार्डियन खां वठी जजिस खां वठी हर शइ जी फैसिलिटी आहे। लेकिन सिंध में सिर्फ़ु इन लॉ में आहे रेफरल मिके। हाणे रेफरल मिकेनिज़म में छा कंदा? मारवी रेफर कंदी मूं ॾांहुं ऐं बसि हिन ॾांहुं हीअ कंदो CPU ॾांहुं। तव्हां हींअर हिन वक़्तु रिव्यू कयो जेके ॿारनि जे अब्यूज़ जा रेप जा केस अचनि पिया केतिरनि रेप जे केस जो चाइल्ड प्रोटेक्शन यूनिट जेको नोटिस वरितो आहे ऐं चाइल्ड प्रोटेक्शन यूनिट उन्हनि जी जेको केसिस ठाही या उनखे हाईलाइट कयो। तव्हां फातिमा प्रोडो वारो केस ॾिठो खैरपुर जो हाईलाइट वॾी लेवल जो केस थियो हुते को चाइल्ड प्रोटेक्शन अथॉरिटी वारो पतो। हैदराबाद में रोज़ केस थियनि पिया, मिर्पु खास में थियनि पिया, सॼी सिंध में थियनि पिया। अथॉरिटी जी 20 करोड़ रुपया बजट सालियानी जेका हर साल लैप्स थी वञे उते केरु ॻाल्हाए ई कोन थो। ऐं सेम जेकॾहिं तव्हां वफ़ाक़ ॾांहुं अचो था हाणे तव्हां वफ़ाक़ जी ॻाल्हि पिया कयो नेशनल कमीशन ऑन चाइल्ड राइट्स ठहियल आहे। नेशनल कमीशन ऑन चाइल्ड राइट्स जेका पूरी स्पेसिफिक चाइल्ड राइट्स कमीशन आहे सिंध मां नुमाइंदो बि आहे, पंजाब मां बि आहे, KP मां बि आहे, बलोचिस्तान मां आहे। केतिरनि केसनि जी फैक्ट फाइंडिंग नेशनल कमीशन ऑन चाइल्ड राइट्स कई। तव्हां ॿुधायो मूंखे तव्हां सबूत ॾियो जेकॾहिं कयो आहे। ऐं जेकॾहिं इहे नथा थियनि त पोइ तव्हां बिल आणणु वरी पाण चवंदो असां एप्रिशिएट कयूं था पर रुॻो बिल आणण सां मसइले जो हल न आहे। बिल एॾो कमेटियूं ठाहिण हाणे तव्हां हर डिस्ट्रिक्ट में वेंदा हर डिस्ट्रिक्ट वाइज़ तव्हांखे 500 कमेटियूं नज़र ईंदियूं। ही पोलियो कमेटी आहे, ह्यूमन राइट्स कमेटी आहे, चाइल्ड राइट्स कमेटी आहे, GBV कमेटी आहे, बांडेड लेबर कमेटी आहे। केतिरियूं कमेटियूं हलाईंदा? हिकिड़ी तव्हां हलायो ह्यूमन राइट्स ते स्लोगन में हेठियां 4 5 8 जा स्लोगन ॾेई हलायो। इन सेंस में आउं सम्झां थो त आउं सम्झां थो टेक्निकल बॉडी ठाहिण खपे। मुंहिंजी सलाह हमेशह ॾींदो आहियां। 2 टे आउं तव्हांखे सलाहूं ॾींदुसि। हिकिड़ी सलाह इहा त ॿार अधु आबादी आहे, ॿारनि जे लाइ सेपरेट मिनिस्ट्री ठहिणु खपे। सही। ॿारनि खे कॾहिं कहिड़ी मिनिस्ट्री सां कॾहिं कहिड़ी मिनिस्ट्री सां न वॼाइनि। जेकॾहिं वुमेन डेवलपमेंट जी मिनिस्ट्री ठही सघे थी, मिनारिटी जी मिनिस्ट्री ठही सघे थी, ह्यूमन राइट्स जी मिनिस्ट्री ठही सघे थी त ॿारनि जे लाइ मिनिस्ट्री छो न? वाए हिकिड़ो मिनिस्ट्री ॿारनि जे लाइ सेपरेट थियणु खपे ऐं इन जी ज़रूरत आहे। जॾहिं मिनिस्ट्री ठहंदी तॾहिं वञी उते कमु थींदो। ॿियो त चाइल्ड प्रोटेक्शन यूनिट डिस्ट्रिक्ट सतह ते एक्टिव कयो वञे ऐं उनजी अपॉइंटमेंट ई न थी आहे। कंहिं डिस्ट्रिक्ट में चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसर आहे कोन। ऐं चौथो इहो त जेका बजट हर साल लैप्स थिए थी उनजो रिव्यू कजे बजट छो थी लैप्स थी ऐं रीज़न छा आहे? आया ॿारनि जा केस कोन्हनि या ह्यूमन रिसोर्स जो इशू आहे या छाजो इशू आहे? बजट छो थी लैप्स? हर सब्जेक्ट में बजट लैप्स थी वञे इन ते कजे। चौथी जेको लास्ट कमेंट्स ॾींदुसि त इन बिल जे हिसाब सां ॾिस इन बिल खां अॻु में जुवेनाइल जस्टिस सिस्टम ऑर्डिनेंस कंप्लीट उन खां पोइ एक्ट 2018 कंप्लीट आहे ऐं आउं चवंदो उन एक्ट खे मारवी काशिफ जी अवां ॻाल्हि ॿोल ॿुधी उहे चवनि पिया त जेके बि अथॉरिटियूं ठहनि थियूं या जेके बिल थियनि था कानून साज़ी थिए थी इम्प्लीमेंटेशन नथो थिए। अवां छा पिया सम्झो इम्प्लीमेंटेशन जी केतिरी ज़रूरत आहे ऐं कहिड़ी रीति मुआशिरे मां हिन नासूर खे ख़तमु करे सघिजे थो, ॿारनि खे महफ़ूज़ करे सघिजे थो? इम्प्लीमेंटेशन अगरि नथी थिए त
पोइ उन्हनि एफर्ट्स जो कोई बि फ़ाइदो न आहे। इन्हनि एफर्ट्स के इन्हनि बिलनि के बहितर तरीक़े सां माण्हुनि खे ॼाण में आणिजे ऐं इन जी इम्प्लीमेंटेशन प्रॉपर थिजे, तॾहिं ई असां इन मां फ़ाइदो हासिल करे सघूं था। सनाउल्लाह, ॿार असांजे मुआशरे जो तमामु अहम हिकिड़ा किरदार आहिनि, जिन्हनि खे अॻिते वधी करे सॼे इन हलंदड़ निज़ाम खे संभालणो आहे। असांजी ईंदड़ नस्लूं आहिनि, असांजा उहो हिकिड़ो असांजो सुभाणे ईंदड़ असांजा ॾींहं आहिनि जेके रोशन हूंदा, उहे हिफ़ाज़त में हूंदा, तॾहिं ई असां हिकिड़े रोशन मुस्तक़बिल जे हवाले सां यकीनी तौर बीह सघूं था। त असां इहो ॾिसूं था कि ॿारनि जे हवाले सां अञा बि असांखे हुकूमतूं एतिरियूं सीरियस नज़र नथियूं अचनि। जॾहिं असां काशिफ़ बि इहा ॻाल्हि कई आहे, मां बि हर इहा ॻाल्हि थी कयां कि तमामु घणा प्रोविंशियल लेवल ते बि क़वानीन अचनि पिया, लेकिन उन्हनि कानूननि खे अलाइंड करणु ज़रूरी आहे ताकी हर भेरे असांखे ख़ुशि न कयो वञे कि नयो कानून ॿारनि जी हिफ़ाज़त लाइ आंदो आहे। जेके पहिरीं क़दम खयां विया आहिनि उन्हनि जी प्रॉपर इम्प्लीमेंटेशन ऐं उन्हनि खे ई अॻिते वधाईंदे। त हाणे हिन कोर्ट्स जे हवाले सां मां इहो ज़रूरु चवणु चाहींदमि कि इन्हनि कोर्ट्स के जेके ॿिया ॿारनि जा इशूज़ आहिनि उन्हनि खे बि हिन सां गॾु अटैच कजे ऐं इन्हनि खे घणी बहितर तरीक़े सां इम्प्लीमेंटेशन जे बारे में ॾिसजे। ऐं असां इहो बि ॾिठो आहे कि हाणे इहो क्लियर थियणु खपे कि किथे किथे उहा कोर्ट हूंदी, डिस्ट्रिक्ट लेवल ते हूंदी या रुगो इहा प्रोविंसिस में हिकिड़ी कोर्ट हूंदी। इहो क्लियर थियणु तमामु घणो ज़रूरी आहे, छो जो ॿारनि सां असां जॾहिं ज़्यादतियुनि जी इन्हनि मसइलनि जी ॻाल्हि था कयूं त हर घिटी में, हर घर में, हर डिस्ट्रिक्ट में, हर जॻह ते इहे मसइला आहिनि। त उन जे हवाले सां असांजी सजेशन इहा ई आहे। इन वक़्तु असांखे प्रॉपर उन बिल जे बारे में नाहे ख़बर, लेकिन अगरि इहे हुजनि त हर डिस्ट्रिक्ट जे अंदरि मौजूदु हुजनि इहे कोर्टूं ऐं प्रॉपर तरबियत वारा उन में जज बि हुजनि। ऐं उन जे अलावा जेके ॿारनि जे मेडिकल टेस्ट ऐं तमामु इहे मरहला आहिनि ऐं इन्वेस्टिगेशन ऑफिसर्स हुजनि, उन्हनि खे बि कोर्ट गॾु खणी हले, छो जो हिकिड़ो सॼो शेल्टर ॿारनि लाइ प्रॉपर असांखे ठाहिणो आहे प्रोटेक्टेड। त उन में सभिनी स्टेक होल्डर्स जी प्रॉपर ट्रेनिंग जी ज़रूरत आहे ऐं निसाब खे अञा वधीक बहितर करण जी ज़रूरत आहे। अॼु बि हिकिड़ी इंटरनेशनल इदारे जी तरफ़ां ट्रेनिंग हुई जंहिंमें जेके चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसर्स आहिनि डिफरेंट डिस्ट्रिक्ट, हैदराबाद जा, कराची जा, सिंध जा, उहे सभु आयल हुया। ऐं उन में इहो ई ॿुधायो पियो वञे कि कंहिं तरीक़े सां कम्युनिकेशन बेटर कजे, इन्वेस्टिगेशन बेटर कजे, केस आइडेंटिफिकेशन बेटर कजे ऐं कम्युनिटी जी इंगेजमेंट हुजे। त जेके इदारा पहिरीं खां ई ॿारनि जे लाइ कमु कंदड़ आहिनि, उन में स्पार्क आहे, उन में ॿिया यूनिसेफ जा इदारा आहिनि, इन्हनि सभिनी इदारनि जी जेकी ऑलरेडी एक्सपर्टीज़ आहिनि, कोर्सिस आहिनि, तरबियती इन्हनि जा जेके हिननि निज़ाम इंट्रोड्यूस कराया आहिनि, इन्हनि खे भी गवर्नमेंट अडॉप्ट करे बहितर तरीक़े सां शयुनि खे इम्प्लीमेंट करे सघे थी। ऐं ॿारनि जे हवाले सां मिनिस्ट्री बिल्कुलु हुजणु खपे ऐं जेके चाइल्ड ब्यूरो ऐं चाइल्ड कमीशन्स, चाइल्ड राइट कमीशन ऐं ॿिया जेके बि इन तौर इनिशिएटिव वरिता विया आहिनि, उन्हनि सभिनी खे हिकु हंधि आणे उन्हनि जी कोऑर्डिनेशन खे वधीक बहितर बणाइजे। हर कोई पंहिंजे लेके कमु करे थो, बहितर कमु करे थो, लेकिन इन्हनि जी पाण में कोऑर्डिनेशन वधीक अञा स्ट्रॉन्ग करण ते कमु कजे। ऐं इहे जेके बि असां वटि बैक टू बैक बिल अचनि ताईं, ख़ासि तौर ते जेके कोर्टूं ठहनि थियूं, उन जे हवाले सां इन्हनि तमामु स्टेक होल्डर्स जेके गवर्नमेंट ऐं नॉन गवर्नमेंट आहिनि, उन्हनि खे हिकु जॻह ते आणे उन्हनि खे प्रॉपर तरीक़े सां कंसल्टेशन करे उन्हनि जी कोऑर्डिनेशन बहितर बणाइण जी ज़रूरत आहे। ॿारनि जे हवाले सां हर माण्हू जी ज़िम्मेदारी आहे कि उहो पंहिंजो इन में किरदारु अदा करे। इन में स्कूलनि खे शामिलु कजे, स्कूल जेकी कमेटी ठहे, चाहे कमिश्नर ऑफिस में ठहे, चाहे पुलिस ऑफिसिस में ठहे, स्कूलनि मां नुमाइंदा, पेरेंट्स मां नुमाइंदा ऐं ॿारड़नि मां नुमाइंदा, इन्हनि टिन्हिनि पिलर्स खे छॾे करे का बि कमेटी वेही करे ॿारनि जे बारे में ॻाल्हाईंदी, मुंहिंजी नज़र में उहा इनकम्प्लीट आहे। ठीक है, मारवी अवान साहब, अवां जी वॾी महिरबानी। काशिफ़ बजीर साहब, अवां जी वॾी महिरबानी। अवां वक़्तु नो नाज़रीन, ॿिन्ही मौजूद अखबार जी अवां
ॻाल्हि ॿोल ॿुधी उन्हनि जो इहो ई चवणु हुयो त जेकी अथॉरिटीज़ ठहनि थियूं जेके बिल पास थियनि था यकीननि इहो हिकिड़ो ख़ुशाइन क़दम आहे पर इन्हनि ते अमल बि थियणु घुरिजे। ॾिठो आहे असां ज़ैनब अलर्ट बिल जी जिते ॻाल्हि कजे या जेके ॿियूं अथॉरिटीज़ ठहियल आहिनि ॿारनि जे हवाले सां उन्हनि जो रिज़ल्ट को एतिरो मुतमइन कंदड़ न आहे। उमेदु आहे त जेके हीअ ॿारनि जे हवाले सां अदालतूं क़ाइमु थियण जी ॻाल्हि आहे या जॾहिं अदालतूं क़ाइमु थींदियूं या जेकॾहिं इहो बिल मंज़ूरु थींदो इन्हनि मामलनि में सुधारो ईंदो ऐं ॿारनि सां जेके मुतासिर ॿार आहिनि उन्हनि सां इंसाफ़ ज़रूरु थींदो। नाज़रीन, प्रोग्राम में वक़्तु पहुतो आहे, पुॼाणी थींदा इजाज़त अल्लाह ने के बाद।